विष्णु सजोषसे मावत्तञ्जमाद्यः जुम्मे राजे विरागतम् आदिश्चमे प्रथमश्चमे प्रैदिश्चमे प्रसिदिश्चमे दीदिश्चमे प्रदिश्चमे समश्चमे श्लोकश्चमे श्रावश्चमे सुदिश्चमे ज्योतिश्चमे सुवश्चमे प्राणश्चमे मानश्चमे ज्ञानश्चमे सुश्चमे आधीरञ्जमे वाक्चमे मनश्चमे चक्षुश्चमे श्रोत्रञ्जमे चक्षुश्चमे फलञ्जमवोजश्चमे सकश्चमायुश्चमे राचम आत्माचमे धनोश्चमे शर्मचमे वर्मचमे गानि च मे स्थानि च मे परोक्षमे शरीराणि च मे ैक्यञ्चम आधिपत्यञ्च मे मन्यश्च मे भामश्च मे मच्च मे भच्च मे जयमा च मे महिमा च मे परिमा च मे प्रतिमा च मे भस्मा च मे द्रागुया च मे वृद्धञ्च मे वृद्धिश्च मे सत्यञ्च मे श्रद्धा च मे जनश्च मे धनञ्च मे वसश्च मे दृशिश्च मे क्रीडा च मे मोदश्च मे रातञ्च मे जनिष्यमानञ्च मे सूक्तञ्च मे सुकृतञ्च मे वित्तञ्च मे वेद्यञ्च मे भूतञ्च मे भविष्यञ्च मे सुखञ्च मे सुपदञ्च मरद्धञ्च मरद्धिश्च मे क्लृप्तञ्च मे क्लृप्तिश्च मे मदिश्च मे सुमदिश्च मे सञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे कामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे दत्ता च मे क्षेमश्च मे हृदिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सोश्च मे प्रसोश्च मे क्षीरञ्च मे लयश्च मे हृदञ्च मे यक्ष्मञ्च मे रामयश्च मे जीवादश्च मे दीर्घायुष्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे शयनञ्च मे सुषा च मे सुदिनञ्च मे ऊर्च मे सुहृदा च मे पयश्च मे रसश्च मे घृतञ्च मे मधुश्च मे शक्तिश्च मे सवेदिश्च मे वृष्टिश्च मे चैत्रञ्च मे औद्भिद्यञ्च मे रयश्च मे रायश्च मे पुष्टञ्च मे पुष्टिश्च मे विभुज मे प्रभुज मे बहुज मे भूयश्च मे पूर्णञ्च मे पूर्णधरञ्च मे क्षतिश्च मे कूयवाश्च मे नञ्च मे सुश्च मे वीरयश्च मे यवाश्च मे माशाश्च मे तिलाश्च मे मुद्राश्च मे खल्वाश्च मे गोधूमाश्च मे मधुराश्च मे प्रियङ्गमश्च मे नवश्च मे श्यामाकाश्च मे नीवाराश्च मे मृत्तिकाश्च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सिकदाश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मे यश्च मे सीसञ्च मे द्रवश्च मे श्यामञ्च मे लोहश्च मे यश्च महापश्च मे विरुदश्च ममोषधयश्च मे कृष्णभक्ष्यञ्च मे कृष्णभक्ष्यञ्च मे राम्याश्च मे पशव आरण्याश्च यज्ञेन कल्पन्ताम् वित्तञ्च मे वित्तिश्च मे भूतञ्च मे भूरिश्च मे वसुच मे वसदिश्च मे कर्म च मे शक्तिश्च मे तश्च मयेमश्च मयिदिश्च मे गदिश्च मे अग्निश्च मयीन्द्रश्च मे सोमश्च मयीन्द्रश्च मे सविता च मयीन्द्रश्च मे सरस्वती च मयीन्द्रश्च मे भूषा च मयीन्द्रश्च मे बृहस्पतिश्च मयीन्द्रश्च मे मित्रश्च मयीन्द्रश्च मे वरुणश्च मयीन्द्रश्च मे त्वष्टा च मयीन्द्रश्च मे धाता च मयीन्द्रश्च मे विष्णुश्च मयीन्द्रश्च मे श्विनौ च मयीन्द्रश्च मे मरुदश्च मयीन्द्रश्च मे विश्वे च मे देवा इन्द्रश्च मे पृथिवी च मयीन्द्रश्च मे अन्तरिक्ष मयीन्द्रश्च मे द्यौश्च मयीन्द्रश्च मे दिशश्च मयीन्द्रश्च मे मूर्धा च मयीन्द्रश्च मे प्रजापतिश्च मयीन्द्रश्च मे अगुंसश्च मे रश्मिश्च मे धाभ्यश्च मे धिपतिश्च मुपागुंसश्च मे गर्गामश्च महेन्द्रवायवश्च मे मैत्रा वरुणश्च महाश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्ती च महाग्रणयश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मदग्राश्च मे दग्राह्याश्च महेन्द्राग्नश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्वदीयाश्च मे माहेन्द्रश्च महादित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च
च मे पौष्णश्च मे वाग्निपदश्च मे हार्योजनश्च मे युग्मश्च मे बर्हिश्च मे वेदिश्च मे दृष्णियाश्च मे सुसश्च मे समसाश्च मे ग्रावाणश्च मे सर्वश्च मौपरवाश्च मे दिशमने च मे द्रोणकलशश्च मे वायव्यानि च मे भूतभृश्च महाधरणीयश्च आग्नेयश्च मे हविर्धानं च मे गृहाश्च मे सदश्च मे पुरोडाशाश्च मे सदाश्च मे बभ्रश्च मे सुगागारश्च मे अग्निश्च मे कर्मश्च मे गगश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे स्वमेधश्च मे पृथिवी च मे दिदिश्च मे दिदिश्च मे न्यौश्च मे षट्वरीरङ्गुलयोदिशश्च मे यज्ञेन कल्पन्ता वृक्ष मे साम च मे स्वामश्च मे यजश्च मे दीक्षा च मे तपश्च मरुश्च मे मृगञ्च मे होरात्रयो दृष्ट्या बृहत्तमतरे च मे यज्ञेन कल्पेताम् गर्भाच्च मे वत्साच्च मे त्रयीश्च मे त्रयीश्च मे दित्यवाच मे दित्यौही च मे पञ्चाविश्च मे पञ्चावी च मे त्रिवत्सश्च मे त्रिवत्सा च मे दुर्यवाच मे दुर्यौही च मे वैष्णवाच मे वैष्णौही च मे उच्चा च मे वशा च मर्षभश्च मे वेहश्च मे नड्वाञ्च मे धेनुश्च म आयुर्यज्ञेन कल्पताम् प्राणो यज्ञेन कल्पताम् अपानो यज्ञेन कल्पताम् ज्ञानो यज्ञेन कल्पताम् चक्षुर्यज्ञेन कल्पताम् श्रोत्रम् यज्ञेन कल्पताम् मनो यज्ञेन कल्पताम् वाक् यज्ञेन कल्पताम् आत्मा यज्ञेन कल्पताम् यज्ञो यज्ञेन कल्पताम् एकाच मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च मे एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे